हम जहर ना है कि उतर जाए, कहर है तो के पता भी ना चले, तबाह करके चल जाए। गलती से खुल गई कमर से। तो नमस्कार, कैसन बानी आप सभी। स्वागत बा फिर से हमारा यूट्यूब चैनल में। तो दोस्त, इंतजार रहला कुछ और के, आ गल कुछ और, यानी कि इंतजार रहला संघर्ष 2 के, आ गई प्रेम के पुजारन। तो घबराए वाला बात नहीं के, संघर्ष से कम इहो फिल्म नहीं के। एक बार एक जाके ट्रेलर जरूर देखी, तब तो पता चली कि संघर्ष से कोनो कम ई फिल्म नहीं के प्रेम के पुजारन। जेमे के में दू गो हीरोइन काम करता, तो समझ ली कि जेमे 2 गो हीरो रहलखन, ओइमे उतना ना मजा आवेला, लेकिन 2 गो हीरोइन रहले हैं तो कितना मजा आवेला वो फिल्म देखे में। तो जैसे कि एगो वीडियो में आपके बतैले रहनी कि संघर्ष 2 नवरात्रि के शुभ अवसर पे आवे वाला बा। वहीं पे पवन सिंह का भी हर हर गंगे भी नवरात्रि में आवे वाला बा। वही के चलते खेसारी लाल सोचल हन कि एगो पहले फिल्म लॉन्च कर दी, तब तक दर्शक देखी, दर्शक खुश रही। लेकिन सब के इंतजार बा संघर्ष 2 और हर हर के गंगे के मुकाबला देखे खातिर कि कौन ज्यादा फिल्म ज्यादा चलता, कौन कम चलता। खेसारी लाल यादव आगे बढ़न या पवन सिंह आगे बढ़। तो अभी तो प्रेम के पुजारन लॉन्च भइल बा, जाके आप यूट्यूब पर एक ट्रेलर देखी, ओकरा बाद बुझाई कि फिल्म कैसन बा। अगर ऐसा के भोजपुरी के छोट बड़ खबर देखे के होई तो हमारा चैनल के सब्सक्राइब करी, साथे बेल आइकन को दबा दी, ताकि ऐसा वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे।